राधे राधे। हम अपने यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करत हई। आप लोगन के बीच एक सोहर लेके आ हई ओझा सोखैती वाला, जे घर में ओझा सोखैती हो जाई गाना का फुलवाज करके और सुनत जाया। ओझा सोखैती करावे के ना पड़ी और गाना सुनते ही दुख दलिदर दूर हो जाई। तो सब जने गाना फुलवाज कह के सुनत जाया। ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दिया। दुख दलिदर ना दूर हो जब तक सुनबा ना। हाँ। तब जनबा जब सुन लेबा कैसे कैसे ओझाई सोखाई खराब। धरती झकोरी चलत लुकी चारी ओर चलै लुकी चारी ओर चलै हो। रामा देहिया के होई गए दूर गतिया जो झैया के करनवा हो झैया के करनवा ना हो। रामा होई गए दूर गतिया हो झैया के करनवा हो झैया के करनवा ना हो। मैया के दुलारी हई बपैया के प्यारी हई बपैया के सुंदर बेटी हो। रामाया पाने ससुर जी के बहू सैया के सुहागिन हई हो। रामाया पने ससुर जी के बहुआ सैया के सुहागिन हई हो। भैया तो भूत भगा में बपैया गुनैया बान्हे बपैया गुनैया बान्हे हो। रामा साइया कहाए कसमीरी न गोदिया होरी लबीना हो। रामा साइया कहाए कसमीरी तो गोदिया होरी लबीना हो। सैया के ओझाई कार्यों ससुर के सोखाई कार्यों ससुर के सोखाई कार्यों हो। रामा सासु के व्रत नाम रात तिरिया हमारी ख्वाहिश तिरिया हमारी ख्वाहिश हो। रामा सासु के व्रत नाम हमारी ख्वाहिश तिरिया हमारी ख्वाहिश हो। तेरा दाना भूत फाकै ओझावा ओझैया से ओझवा ओझैया से हो। रामा ऊपरा से हाय महामाई तो कोखिया बनल बाटै कोखिया बनल बाटै हो। रामा ऊपरा से हाय महामाई तो कोखिया बनल बाटै कोखिया बनल बाटै हो। भूखिया पियसिया मारल सझमा भी नहिया भयल सझमा भी नहिया भयल हो। रामा बेदिया है माई बैठाम तो भजन बजावै तो भजन बजावै हो। रामा बेदिया पे हमें बैठावै तो भजन बजावै तो भजन
दी